ए अम्मा, यूपी पुलिस के भर्ती आवे वाला बा, सोचो तनी हमहू भर दी का। आय हाय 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 चलल बिया यूपी पुलिस के फार्म भरे। काहे कलेक्टर के फार्म भर लेता रे? नहीं हरे में नौकरी ना के बोलिए चलिए ससुरा में नौकरी करे। काहे न बतियाओ तनी अम्मा, अगर एगो लड़की के ससुरा में सपोर्ट मिले तो नौकरी ना कर सकेले। हां हां काहे ना नौकरी कर सकेला। हम काहे को ससुरा में सपोर्ट मरद कैला से ना तेज पीजीएम बन के तो भाग गई। मर्द लुलुआइले रह गई ना त ते हम हे करबे। सब लोग एक ही खान होला का? हां त जो होका भातरा तोर बैठल बा जो से कोई के फार्म भरवा ले चाहे उड़हर जो। काजी रौला का कहत हनी? देखो हमारा तो एकदम फ्री बउए, जौन तहार फार्म डाले के बा तौन डालो, हम तहार सपोर्ट करम। जो सफा ते में आ मौगे हो गइले।